सासू जी, ननंद बाई सा, थे रसोई में? अरे मैं पूछण ने आई री थी कि कई बणावणो आज। बीनणी, तू यूं बता, घी रो डब्बो कठे छुपायो है? पूरी रसोई भाळ दी, मने घी रो डब्बो नी लादो। मारी छोरी ने रोटी सोपड़े ने दे री थी मैं। सासू जी, मैं तो अठे ही रख्यो तो। हाँ तो देख, भाळ ने दे मने, कठे अठे? सासू जी, मैं तो अठे ऊंचो रख्यो तो, अठे तो है ही नी। देख देख माँ, अजे तो तू बैठी है, जद तक भाभी यूं करे कि नणंद बाई आई जको घी रो डब्बो छपाड़ दियो। ना ना बाई सा, मैं कोनी छुपायो, मैं क्यों छुपाऊं? बीनणी, थने कमावणो पड़ियो के थने लावणो पड़ियो, जको तू डब्बा डब्बा छपाड़े री है? सासू जी, सच में मने नी ध्यान। मैं तो पहले ससुर जी ने रोटी घाली जणे चोपड़े ने अठे ही बंडी रखी थी, पछे कई ठा कठे गी, मैं कोनी रखी। भाभी, थे कोई मने मक्ती हमजो जको मारे आवता घी री बंडी छपाड़ दी, हैं? अरे मारे हावरा में मैं कोई घी कोनी देख्यो, घणो ही घी है, मारी हऊ राखे अलमारी में ताळो दे दे ने, मैं तो घणो ही देख्या। ओए बेटा, थारी हऊ अलमारी में ताळो देने घी राखे? अणीज मारी बेटी हूक ने एड़ी वी है, कोई खावे मारी छोरी। अरे माँ, हऊ तो वे ही एड़ी, बाकी देखे ने पीर में भोजाई ही घी री बंडियों छपाड़े, नणंद आई जाए जणे। अब कई कहूँ माँ तने। बता कठे रखी घी री बंडी? सासू जी, मैं कठी कोनी छुपाड़ी, मने नी ठा। ठीक है, निकल जा, रसोई थी बाहर निकल। सासू जी, मैं खाणो बणा दूं, रोटी सब्जी। कोई जरूरत नी है, मैं मारी छोरी ने हाथे करने बणान खिला दूला। ने थने इत्तो जोर आवे नी घर रो काम करवा में, तो तू तो पड़ी ज रेणो, आराम करनो। मैं तो घणो ही करूं, मारी छोरी ने खिला दूं, मो दोई जणा ही खाई लो। थे थार बणा बणान खाबो करजो। पर सासू जी, मैं खाणो बणावर कदी ना दियो। कह दियो, जबान मत कर मारती। जा, आराम कर, थने आराम करवा शौक नी। जोर आवे थने काम करता, जा आराम कर। वा थारी भाभी ने तो आखी रसोई में काढी। बेटा अबे बोल तू, कई बणाऊं थारे? लापसी बणाऊं कि सीरो बणा दूं? बादाम वालो बणा दूं, तने घणो ही पसंद है नी? हाँ माँ, बणा दे। माँ, आ भाभी कदी पीर कोनी जावे, हेंग दिन अठे ही पड़ी रेवे। बेटा, मैं खुद ही कंटाळी जी, कदी पीर जावती वे, थोड़ी होरी मैं ही रहूं, सोको सोको बणा ने खाऊं, ने तू आवे जणे तो घणो ही मन करे, आ कि आ पीर जावती वे, थने सोको सोको खवाणू बणाई ने, ने थारा को थैला में होरा भरूं, नी तो हाँ, हेंग दिन छाती माथे रेवे। तो माँ, मैं थने फोन करूँ नी कि मैं आ रही हूँ, जण तू कह देणो भाभी ने कि थार पीर जा ना, तू ही दसेक दिन रहना उड़ी। वने कोई केवे, वने तो बुलावी कोनी, वना पीरिया कठे जावे वा। माँ, घी रो डब्बो कठे? वो तो आटा डब्बा लार छुपायो तो, मैं ही छुपायो तो। अरे वा छाती माथे ऊभी रेवती अठे, तो कोई बढ़िया घी घाल ने थोड़ी हीरो बणावीस तो। ने वेर बणावती वेर वने खबर नेरो खवाड़नो, घी महंगो घणो वियोड़ो। फटाफट बणाऊं, ने आपो दोई माँ बेटियों खा लो, आ तो गी वन कमरा में। अरे माँ, भाभी तो मने लागे कमरो इज पूरी दुनिया है। कमरा में बारी कठी जाए कोनी, आवे तो रसोई में न कमरा में न घर में। तो कोई पछे, मैं तो होसू के कोई बार आखती पाखती लुगाई कन वातो करान जावती वे तो मैं तो कजणी खसनो हलान वणान पो खाऊं। बाकी आ तो कठी कोनी जावे, हेंग दिन घर में पड़ी रहे, घर हूँ चिपक्योड़ी रहे, नी कोई पीर जावे, नी कठी लुगाई कने बेवे, नी कठी कोनी जावे आ तो। मैं तो परेशान हुई। अरे दूजी हाऊ हो तो केवे के मारी बीनणियों घर में पग नी टेके, घर में रह कोनी। बाकी मैं तो सोचूं कि आ कदी घरे बारे जावे, दसेक दिन आगे जावती वे तो मैं ही शांति रहूं, बढ़िया खाऊं पीऊं। मैं तो तंग आ गई अन बीनणी आगे, कई कहणो रियो बहनो तो। तू ही दिमाग जोरदार लगायो। हमूं लड़ाई लगा, ते घी रो डब्बो खुद ही सपाड़ ने भाभी माथे इल्जाम देने ने रसोई में बारे काढ़ दी। माँ, थारो दिमाग तो कई कहणो रियो। अरे लड़ाई कोनी करती तो रसोई में बारे कीकर जावती? नानी, नानी, भूख लागी। बेटा, थोड़ी देर खेल, मैं थने हेलो पाड़ू। जा बारे रम, बणा लूं तेरो सीरो, पछे थने बुला दूं। अरे नानी, वाह, सीरो खाऊं। मारी तो कोई गलती नी थी। अरे मैं क्यों छुपाऊं घी रो डब्बो? और सासू जी मने इतो सब कुछ सुणा दियो। जदी भी ननद बाई सा घर में आवे ना, सासू जी बिना बात थी मारती झगड़ो कर लेवे, और जद तक वे घर में रेवे ना, उद तक मारती बात ही कोनी करे। और मने घर रा काम ही कोनी करा दे, रसोई में तक नी जावा दे। मैं काई करूँ पूरो दिन अबे? काश मारी माँ होती तो मने पीर बुलावती। भाभी तो कदी बात तक कोनी करे, कदी पीर तक कोनी बुलावे। और अठे बार बार ताना मारे कि तू थार पीर कोनी कदी जावे, थार पीरिया बुलावे कोनी, तने राखे कोनी। अरे मामी सा रो रिया है। मामी सा, कई व्यो, थे रो क्यों रिया? अच्छा, थाने सीरो खावा नी मिली जणु थे रो रिया हो? मारो वालो सीरा मूं थोड़ो सो मैं थाने भी खिला दूला। चुप हो जाओ मामी सा, थे मन घणा अच्छा लागो मामी सा, थे रोवो मत। सीरो? बेटा, सीरो कुण बणा रियो? अरे नानी, सीरो ही तो बणा री है रसोई में। सीरो कीकर बणा रिया है? घी री बंडी तो मिल नी री थी, गुम गई है। अरे ना ना, घी री बंडी तो रसोई में आटा रे डब्बा रे लारे पड़ी थी। पर मैं तो रसोड़ा माथे रखी थी, आटा रे डब्बा लारे कुण छुपा दी? ओ, मारो ही दिमाग मोड़ो हाले, अबे ठा पड़ियो। ए दोई माँ बेटियों री चाल है, खुद घी री बंडी छुपाई, मारे माथे इल्जाम दीदो, और अबे दोई माँ बेटी सीरा बणान चेपे री। कई वे मामी सा, थाने ही खाणो सीरो? ना ना, मारे कोनी खाणो, मैं बारे स रोटी खादी, पेट एकदम फुल वियोड़ो है। जा, तू खा ले। मामी सा, मैं छुप छुप ने ला दूं थाने वास्ते? ना ना बेटा, थारी नानी ने ठा पड़ियो तो थने हाका करी। ना ना, मारे कोनी खाणो सीरो, मारे डाढ दुखे ना, जणू बेटा मैं कोनी खाऊं, मीठो कोनी खाऊं। ठीक है, अब तो सीरो बण गयो है, मैं जाऊं और फटाफट खा लूं। ठीक है बेटा, तू जा। ये दोनों माँ बेटियां री चाल हती। अरे तू मने के देता तो मैं कोई सीरो बणान कोनी देती कोई? मन कौन सो कमान लावणो पड़े, लावा वाला लावे, मैं तो बणान दे देती। पण नी ना, सासू जी ने तो खाली बेटी दिखे, बीनणी रे तो कोई मतलब ही नी है। अटे मारे तो कोई सीरो मिलवा वालो है, ना कोई घर रो काम करनो है, तो अबे थोड़ी देर सो जाऊं। ते सीरो बढ़िया बणियो तो के, कल कई बणावणो बता दे। हाँ, भैया आ रियो है। माँ वा कठे गई, नजरे नी आवे, थे दोई माँ बेटी बैठी। अरे बेटा, थारी लुगाई रो तो पूछ ही मती। आज तो इत्ता फगड़ा कीधा है, कई कई कमरा में पड़ी है रीणा करने। कई कहूँ थने, नणंद कोई घर में आ जावे, इने तो तन्ने में झाड़ उठे। कई कहूँ, रोटी बाटी करने कोनी खिला सके तो। भाई, मैं तो आज ही आई ने मारा आवता ही भाभी रा तो तनका चालू वे गया, जो के मैं तो कोनी बणाऊं रोटी, न घर रो कोई काम ही कोनी करूं, न माँ रोटी बणान खिलाई मने न मारी छोरी ने। कई, वा कोई काम कोनी कीधो, थने रोटी तक नी बणान दीधी? बेटा, मैं तो कहूँ, थोड़ाक दिन तू वने पीर छोड़ ना, जणे वने नी अक्कल ठिकाणे आई। वा पीर रही के जणे ने नी अठा री कदर ठा पड़ी। अरे, वा तो नी एड़ी वंटल वेगी है, कई कहूँ, मैं तो उदा ही धापी गळाऊंदी। मैं तो अबे आज री स नी कहूँ, रोज ही वा तो एड़ो ईस करे। बाकी मैं तो कहूँ कि मैं तो होरो दोरो करूँ, बाकी मारी छोरी आवे जणे वा यूं मुंडा चढ़ावे ने यूं जा जान कमरा में पड़ी रेवे, जणे पछे मन री कोनी आवे। अरे आज मारे बैठे थके थे यूं करो थे, पछे मैं कोनी रहूं जणे थे को बुलावो भाई बहन बेटियों ने, को बुलावो थे? रुक माँ, मैं अभी बात करूँ। बात बात कोई कोनी करनी बेटा, मैं तो कहूँ तू वने के थैलो भर ने 10 एक दन पीर जा। मैं तो अठे घर हमाल दूँ, मारी छोरी आयोड़ी है, तो मैं तो दोई घर रो काम ही कर लूँ। बेटा तू एक वगत वने पीर छोड़ ने आ जा, वने अक्कल ठिकाणे आ जाई। ठीक है माँ, मैं तो अभी रो अभी पीर छोड़ ने आ जाऊँ उन्हें। पड़ी की कणे, मोदी है, जीवती है के मरगी? कोई हाथ भागोड़ा है, मारी बहन आई ने तू रोटी बणान कोनी खिला सके? पर मारी बात तो सुणो। कोई बात सुणे, थने तो मैं देख ली नी अठे पड़ी पड़ी तू, हैं, मोसा माथे पड़ी है, थने हरम कोनी आवे के घर में नणंद आयोड़ी है, कई काम करूं के तू पड़ी रही अठे? पर मैं कई काम करूं, मन तो काम ही। हाँ, तू कई काम करी, थने तो काम करता जोर आवे। हाँ, रोटी तोड़ार के तो घणी तोड़ी। निकल, अण घर थी निकल। तू है नी, थार पीर जा, थैलो भर थारो फटाफट। अबे रे अबे थाने थार पीर छोड़े ना आऊं। पीर में रही के जणी थारे अक्कल ठिकाणे आई। पर मारी गलती कई है जो थे मन पीर पहुंचाओ रे? थाने तो ध्यान ही कि मारी तो माँ है नी पीर में, और मारा भाई भाभी मने बुलावे कोनी, मैं वठे कीकर जाऊं? ना, तू वठे जाई जणी थारी अक्कल ठिकाणे आई। तू भले थारे पीर है, भले धक्का दे, मन मान नी ठा, तू हाल तने छोड़े ना आऊं मैं। अरे कोई काम री एड़ी लुगाई है जो आयो गयो री आदर कोनी करे। मारी बहन घर में आई, हग्गी बहन मारी है, थारी नणंद लागे, ने तू वने रोटी करने कोनी खिला सके? बोल, बणान दीधी थी तू आज रोटी? कोनी बणाई मैं, पर मारी बात तो सुणो। अबे तो तू मुंडो कह दियो कि कोनी बणाई। अरे क्यों बणाई? थने तो जोर आवे, जोर। हाँ, पड़ी राखो इने। कह दियो, अबे रे अबे हाल, मैं थने थार पीर छोड़े ना आऊं। ऊभी कोई है, हाल बारे। मारो हाथ छोड़ दो, मने क्यों निकालो रे घर ते? मारे तो कोई गलती नी है। थने कह दियो, अबे तू एक घड़ी अण घर में नी रहेला, निकल अण घर ती। अरे मारो हाथ तो तो छोड़ो, मैं कर दूं कई हूँ जको थे मने घर ती निकालो रे, मारी कई गलती नी, एक बार मारी बात सुन लो। चुप, कई कोनी सुणनो मने। सब देख लिया मैं, थारा खेला हैंग देख लिया, ने मैं अबे धापियो थूं, तू हाल तने थारे पीर छोड़े ने आऊं। अरे मने मत निकालो घर ती, मारी कई गलती नी है, मारो हाथ छोड़ो, एक बार मारी बात सुन लो। ए लड्डू। सुणो मारी बात सुणो, मारो हाथ छोड़ो, मने निकालो मत इण घर ती। कई काम री तू, कई करूं थने अठे घर में राख ने? भाई, भाभी ने नी, मैं आई के जको मने कोनी भाई, घी री बंडी छुपाड़ दी। अरे, मैं कोई मगती थोड़ी हूँ, बाकी देख भाई, मारी भाभी एड़ो व्यवहार करे जण मने केड़ो लागी। बेटा, तुम्हारी छोरी हीदी है, जण कोई कोनी बोले, हैं, बाकी एड़ी भाभी वेवे कोई? सासू जी, थाने ध्यान है कि मैं कोनी छुपाई घी री बंडी, पछे मारे माथे इल्जाम क्यों लगाओ रिया? देख बेटा, जबान करे, हमें हमें जबान करे। बीनणी, मैं तो थारे आगे गळा ऊंधी धापी, घणा ही बर्दाश्त कर दियो, अबे माऊ बर्दाश्त कोनी वेवे। अरे भाई, मैं तो कहूँ दसेक दन छोड़ ने आ, जणीस तो अणी अक्कल ठिकाणे आई। थे एक बार मारी बात सुन लो, मने घर ती मत निकालो। मैं कई करूँ पीर जाने, मने वटे कोई बुलावे ही कोनी। अरे मारी भाभी तो मुंडा मलड़े, मारे कोनी जाणो वटे। अरे मारी माँ कियो तो कि थारो सासरो थारो घर है, और अबे इण घर ती मने निकाल दो तो मैं कटे जाऊँ? अरे कई व्यो मामा सा, थे मामी सा ने हाका क्यों करो रिया? कि थारे मामी सा रा लखण ही एड़ा ही से। हाँ बेटा, घर में नी मेहमानां ने देख ने, नणंद ने देख ने घी री बंडियों छुपावे, एड़ा तो लखण है इनमें। अरे मामोसा, घी री बंडी तो मिल गई और सीरो भी बनायो तो आज नानी। और नानी से ना घी री बंडी ने आटा रे डब्बा रे लारे रखी थी। बाद में ना नानी मम्मी ने कियो ना तो मैं सुनियो। चुप हो जा तू, चिंटी जा खेल। ना मामोसा, मामी सा री कोई गलती नी है। मामी सा तो झगड़ो भी नी कीधो। नानी इस मामी सा ने डांट रिया था और मामी सा तो चुपचाप है ना कमरा में जाने सो गया, क्योंकि नानी सा घणा हाका कीधा ना। जद मम्मी मने हाका करे नी तो मैं भी कमरा में जाने सो जाऊँ, छुप छुप ने रोऊँ, जो मामी सा भी छुप छुप ने रो रिया था। बेटा, आ तो टाबर है, कोई भी बोले। तू जा इने छोड़ ने आ। माँ, टाबर कदी झूठ कोनी बोले, टाबरों रो कोई स्वार्थ कोनी वेवे। झूठ तो मोटा लोग बोले, आप आपणे स्वार्थ रे कारण। माँ, थने थारी बेटी ने चोखो चोखो बनान खिलाणो है तो भले ही खिलाओ कोनी, बीनणी माथे इल्जाम लगान इने क्यों घरूं बारे कढ़ावे? सुनो, मारी कोई गलती नी थी। सासू जी ने ननंद बाई सा ने सीरो बनाने खिलाणो तो जानबूझ ने मारती झगड़ो करने मने के कि घी री बंडी छुपा दी। मारे माथे इल्जाम लगान मने कितना ही बोल बोलिया, पछे मने खुद ने कियो कि जा घर में जाने हुई जा, कोई काम कोनी करनो। तो पछे मैं कई करती, मैं कमरा में जान सो गई। थाने ध्यान, हर बार ननंद बाई सा जितनी बार घरे आवे नी, उतनी बार सासू जी मारती झगड़ो कर दे, और जितना दिन ये रेवे, उतना दिन मारती बात तक कोनी करे। कई पूछियो तो उन्हें जवाब कोनी देवे। माँ, मने ध्यान है कि थने थारी बेटी हूँ घणो लगाव है, पर थोड़ो घणो तो बीनणी रो ही राख, आखिर बीनणी काम आई, और इने तो कोई गलती कोनी, और तू इने घरूं बाहर कढ़ा रही थी। बेटा, मैं कौन सा इने हमेशा वास्ते घरूं बाहर कढ़ा रही थी? 10 एक दिन रो ही तो कह रही थी। मैं सोच्यो 10 एक दिन इने पीर रहना आई, जब तक मारी बेटी ने चोखो चोखो खिलाऊं। सासू जी, मैं तो कदी मना कोनी कीधो, थे ननंद बाई सा ने थैला भर भर ने सामान देवो, थारी मर्जी पड़े जको खवाणो, रोकड़ा भी देवो हाथ में, पर मैं तो कदी कई कोनी कियो, हैं? तो पछे थाणी आंख मारे माथे क्यों फूटे? भाई, इनमें मारी कोई गलती कोनी। माँ तो मने चोखो चोखो खिलावा वास्ते भाभी ने घर न थोड़ा दिन पीर रेवा वास्ते कियो, और कई कियो जको तू माँ माथे क्यों रियो बळे रियो? थे दोनों माँ बेटियां खुद रे स्वार्थ वास्ते इने घर ती कढ़ा रिया था। थाने ध्यान है नी, इने पीर में बोलावे तक नी, तो पछे आ वटे कोई करती? वो तो बढ़िया है कि चिंटी आने सब सच बता दियो, पर ना मैं तो इने पीर छोड़ने आ चुको वेतो। माँ, एड़ी बीनणी मिली है, थारो है घर रो काम करे, थारी सेवा करे, तू जो केवे जो करे। आ मने भी कदी कोनी कियो कि थारी बहन ने आ चीज नी देणी कि वा नी देणी कि थे थारी बहन रे काम कोनी आणो के हर वगत के थाने जो करनो वे थे करो। बाकी तू माँ क्यों इतो खार राखे है थारी बीनणी हूँ? अरे बेटी तो कदी कदी आई, बीनणी आखिर काम आई, थोड़ो बीनणी रो ही राख लिया कर। बीनणी, बेटा मारी गलती होगी, मने माफ कर दे। सासू जी, मारे तो पीर में माँ कोनी, और ना पीर में भाभी मने राखे। मैं तो हमेशा थाने माँ वे ज्यूं राखूं और मारी तरफ कोई गलती भी वे जाए तो मने ना थानी बेटी हमज ने माफ भी कर दीजो, बाकी थे माफी मत मांगो। बीनणी, मन ध्यान है बेटा, तू घणी सेवा करे, पर बेटा, बेटी रे मोह में मैं थाने हाथे एड़ो व्यवहार कर्यो, मन माफ करजे बेटा। जितनी बार मारी बेटी आवे मैं थारती बोलनो बंद कर दूं, आगे ती एड़ो कदी कोनी करूं मैं। भाभी, मने भी माफ कर दो, थे तो घणा ही चोखा भाभी हो, मारो इतो राखो, तो भी मैं थाने हाथे इतनी खोटी लायक करूं, मन माफ कर दो। ननंद बाईसा, सासू जी, माफ तो कर देवो, पण मने भी बादाम रो सीरो बनान खिलाओ तो। हाँ बीनणी, थारे वास्ते भी बादाम रो सीरो बनाऊं। और आज ती नी, जो मारी बेटी रे बनाऊं के, वो थारे भी बनाऊं और थने भी खिलाऊं। हाँ माँ, अबे कोई समझदारी वाली बात कीधी, बेटी और बीनणी एक बराबर है। चल बीनणी, थारे सीरो बना लूं। अरे माँ, बेटी और बीनणी में तो भेदभाव कोनी करे री है, पर बेटा में भेदभाव करे री है, मारे कोनी बनावे सीरो? बेटा, थारे भी बनाऊं, हैं घरे ही मिलने खाओ। अरे अबे थे कई देख रिया हो, वीडियो पसंद आयो तो लाइक कर दो फटाफट, चैनल सब्सक्राइब करना एकदम फ्री है, जो फटाफट कर दीजो।